ये ददा, ये सित्तो का आगी वागी बार दिही रे। उसने करे बेटा, छोड़। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आप मन के स्वागत हे बृहस्पति यादव के व्लॉग म। त संगवारी हो, चलथन देखथन बृहस्पति यादव काय करत हे। अउ ये दे हमर रूम, दूसरे दिन आज हमन के कराए बा। अउ ये जगह के सीन ला देख लेव संगवारी हो, ऐसे हे। चलिए, दार बना मढ़ा हे। त संगी हो, आज हमार घर बनही चुटचुटिया गंवार फल्ली। अउ संगवारी हो, अभी अभी देख आए हन त पर्दा वर्दा नहीं ले हन, तेखर वजह से ये हरे साल के देसी पर्दा। हमन कल कति करा प्लास्टर करे हन ते मिलजुल के सबके सब। चलो देखथन। तो संगवारी हो, इहां दे भाड़ा मन गिरे गिरे हे, अउ देवा एमा के भाड़ा हे, अउ ओही दिखत हे, ये दे, इला करे हन काली। का साग हो तुम्हर घर? मुनगा बरी बोदी। ते कैसे लहसुन धरेच गा? ऐ? ऐ? रांधे बा? ले, तैं रांधबे त तोर अम्मा का करही रे? ऐ? आजा दीदी ल उठा, चल तो। चल दीदी ल उठा। उठा, उठा। सुते चलही, के बजे उठी हो? ए कासवी, उठा बेटा। उठा ना गा। या, त संगवारी हो, सुबह दे खाना बनात हे, गैस म खाना बनात हे, कहा देगा, ये रांधा था कहिके। एखर सब्जी तो एकदम मस्त लगही, बृहस्पति ल पहली देबे तोर अम्मा ला। आय? कैसे गा? नमक डाला था। नमक डाला था का? हाँ। कासवी ल उठाना है। ए बेटी, उठवा। लड़की, उठ, उठ। ले, तोर नींद नहीं पाके हो, ओतका बेर के सुतत हे। चल उठ, लड़की, उठ ना वो। ए, लगत नहीं उठे, अब तोर अम्मा छे उठाही त उठबे ते वो। आओ, जतके जोर हो, ओतके ओखर नींद ह गझावत हे ना बाबू, ए। ये ददा, ये सित्तो का आगी वागी बार दिही रे। उसने करे बेटा, छोड़। माचिस वाला ऊपर रखबे जी, सीखा दे फिर जलवा, जलवा दिही है। ओला बारहा कहा थे, सुन नहीं बारे, ठट्ठा मट्ठा खेले नहीं जानते हैं। ऐ? देख जे ठट्ठा मट्ठा खेले नहीं जाने है तो जिसने करी तो हो गए। है? ताजी जलो दिही है, पक्का जलो दिही। आते हैं, चूल्हा में आगी बार दे आज। कैसे देखत जी? अउ संगवारी हो, एदे लकड़ी बिने गे रहेन हमन, मैं टेकराम, अउ एदे लाके रखे हन। त बम्बूर के लकड़ी हे अउ लीम के लकड़ी हे, त लकड़ी बिने गे रहेन, तेती न जला दे रही, तभी बचे बचे ला मस्त सुखा गे रहिस, पट पट टोर के लाए हन। अउ कल अउ परन दिन, 2 दिन हो गे बारिश होत, त धन ते लादर रहेन, त बन गे, नहीं तक मन लकड़ी अउ फिन जतिस, अउ धुआं देतिस। भारी बारिश होत हे इहाँ, 2 दिन हो गे बादर बादर, खैर अभी मौसम साफ हो गे, लेकिन कभी भी इहाँ बारिश हो सकथे अचानक से। ए दे, इंखर लकड़ी, इंखरो लकड़ी करिया हे जल के, अउ हमरो लकड़ी करिया हे, आन मन के लकड़ी हे। देखा त कइसन गंजा हे। ये हरे, ए साइड म रहइया मन के लकड़ी। घर करा के लकड़ी ल देखा संगवारी हो, अउ दे करा के लकड़ी ल देखा। ए दे, आई, ए मोर हरे धन टेकराम के हरे कथे गा। हाँ, मोरे लकड़ी हरे, अउ बचे हे ते हरे। लाहे तेल टेकराम भितरा दे रहिस। त संगवारी हो, हमर हंसिया ल खोजत बृहस्पति ह पास। ए दे हंसिया जी। ये दे, वो दे, वो दे, वो दे, वो पारो दे। कल डब्बा काटे काली के तो एक जगह रखा है। मांजे लगे रहे। अई भुला गेच मतलब। त दिन मान के अंधरौटी आथे संगवारी हो, एला हंसिया नहीं दिखत हे। चल बेटा, हमन ब्रश करके आबो बाबू। ऐ चल ब्रश करके आबो हमन गई। नहीं करच। छी, देखी तेमन कहीं लेदरा हे कहीं तोला रे। ई दादा, एक नंबर बना चुटिया सब्जी रे। एकर पूरा सब ला बीन के लेके हमें डाला। तो साग ह त आम मिठाई रे, अब लहसुन ला निकाल दे चलते हैं तो रे। मिर्चल मत देबे जी, फेर एखर ना सब्जी चिप्पुर हो जाही। तो चलिए संगवारी हो, ब्रश व्रश करे, कहाँ गए देकर है, धोखा हो गए, सब पालो देखत रहे। आई, चलिए ब्रश करे, पानी वाला लाना है, चल आगा। कैसे मोबाइल छोड़ के आगे रे बाबू? ऐ? कैसे मोबाइल छोड़ के आगे? ये दादा, दादा, तोर काम ला बढ़ा बिरस देख ले जी। अब काशवी अभी उठत हे, तो बिस्तर ला मैं रखन कोती। लहसुन छिलत हस जी? हाव, हाव, कही ना। मोबाइल चलाबे तहन एकदम चटक जथे, तीरे तीर में झूम जथे, है ना? ते नहीं झूमत ना, ना? ते बढ़िया है। का मार चला? मारत आहू ला? ले भाई, गल खबो नहीं दिन बेटा। चुप, चुप। मानहे तार लगाए लगी बिरस। एकदम अइट गे हे। जिक कस के जिक। जाने आने तार लगाए लगी हो मेरा। चला नहीं नहवाबो? ए मला नहवा दे नहीं जी। है? नहवा देवा? त संगवारी हो दे खाना चूर गे। ए, चूरा थे का? चल बेटा नहा रे। चल नहा, हाँ चल। ए? चल बेटी चल। काशवी, चल नहा, हाँ चल। चल नहा, हाँ। सुन ना, एंड करथन किथन जी मैं जी। अभी लेकिन चल। काबे थोक थोक मिनट के बनाबो। ठीक है? देतिया तो देतिया तो कसना दिखत हे, देखन दे। हाँ, अब ठीक है, हाँ, चल के। संगवारी हो, आज के वीडियो यहीं तक। और कोई काम बुता में टाइम नहीं मिला, तो इससे हलवा जलवा बना लेते हैं। हाँ। अच्छा लगी देख लो, लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो। काम बुता में तो ज़्यादा कुछ दिखा नहीं सकन, आपके दिखा सकबो। मिलबो कल के वीडियो में। कल के वीडियो में मिलबो, बाय।